संगवारी हो, अभीच्चे अभीच्चे मोला डोकरी दाई मिलिस हे ना हो। हाँ। कहाँ ले आए हस दाई? कहाँ ले, हमन खिलोरा से। खिलोरा ले आए हस? अच्छा। बहुत कहे हन सरकार ला बदलबो, बदलबो। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। कमल छाप के बटन म तो दबा के तो बदल डारे। हाँ। अब जो सरकार वादा करे हे, त कब तक पूरा हो जाना चाहिए वादा ह, बतावा? शपथ ग्रहण करते के साथ का कल हो जाए, कल हो जाए। त डोकरी दाई ला जल्दी हे। क्या बोला तूने? मैं बीच में खुसर गए हूँ, अब भारी भीड़। हमर छत्तीसगढ़ के नवा सरकार कइसे लागत हे? बने लागत हे। बने लागत हे। सबसे पहली आप मन का सरकार से लेना चाहत हो? आवास, जो आवास नहीं आए हे अभी, बहुत झन के रुके पड़े हुए, काकर काकर आवास नहीं आए हे? काकरो आवास नहीं आए हे बाबू हो, देख ले रहा यहाँ वहाँ के जात ले। ठीक है, समझ गया। अउ कुछ कहना चाहत हो सरकार ले? हमर जो नवा सरकार आहे तेला, नवा चेहरा हे, हाँ, कुछ बोलना चाहत हो आप मन? रोजी रोटी के बने सरकारी काम में करत हो, रसोईया का। का काम करत हो अभी आप मन? रसोईया में। सरकारी काम में? हाँ। स्कूल वाला? हाँ। समूह वाला? त ए मन पूरा समूह वाला हे, है ना? तो अभी तो फिलहाल कोई चुनावी माहौल नहीं है, तो मैं सवाल जवाब नहीं कर रहा हूँ। चुनावी माहौल रहते, सवाल जवाब करे में अलग रहिथे। ये तो शपथ ग्रहण रहिस हे, जो हमर छत्तीसगढ़ के नवा सरकार बनत हे, तेला सब कोई देखे आए रहिस। बात तो सही है। है ना? और बाकी जो वादा करे सरकार ओला तो अब निभावेच करही। तो एक बात बता, 2500 ले 3100 हो गए, कइसे लागत? बढ़िया लागत हे। हैं? 31 ले 50 हो जाए। ये भगवान, क्या जुल्म है। वाह, क्या सीन है। हो जाही, फिर से कमल म दबाहू त होबे करही। है ना? शाबाश। त जहाँ तहाँ एक चीज मोर मन में भी बात आथे। क्या बोला तूने? तो मैं आप मन से पूछना भी चाहत हूँ, त ये 2500 ले 3100 काकर वजह से होए, बता सकत हो आप मन? Good question. किसाने मन ह सब। किसान मन के वजह से होए कि भूपेश बघेल के वजह से होए? भूपेश बघेल तू ही दे, तेरे तेकर से किसान मन सब करे, आय? पहले 2100 रहिस हे, ओकर बाद भूपेश बघेल आइस त 2500 हो गए। अब भाई आगे तो बढ़ाइस हे ना भूपेश बघेल ह। मंत्री तो बढ़ा के आगे ला। फायदा तो जनता के होत हे ना। चलो ठीक है, कोई, अच्छा, 2500 ले 3100 हो गए, कइसे लागत हे? बने लागत हे। अउ हर विवाहित महिला मन ला हर महीना का मिलने वाला है? पैसा मिलने वाला है। बने काम करे हे सरकार ह। अच्छा, अउ का का सरकार ला पहला काम करना चाहिए? आवास तो मोरो रुके हे वो। आवास सब ला दे, सरकार तो बना दे। आही, आही। सब आवास आ जाही। एक एक दू झन मन। पहले सब। हाँ, सबके आसरा है। अउ का का चाहत हो सरकार मन से आप मन? आधा पूरा करी, अउ गांव के विकास ला बनाई, सब गली माली सब ला ढलवाई, तरिया डबरी सब ला बनाई। हाँ। ये बतावा, कहाँ से आए हो आप मन? हम तो बलौदा से। रेंगत रेंगत आए हो, गाड़ी में आए हो? गाड़ी किराया नहीं। इन चढ़ के आओ ता। त संगवारी हो, मोर आज पब्लिक रिएक्शन वीडियो नहीं बनात हों, फिलहाल तो मैं शपथ ग्रहण जो समारोह रहिस हे,